डायरेक्टर डीजे सुमंत राज गंगसारा चौक काली मंदिर के सामने। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो, आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के डीजे सुमंत राज गंगसारा हो, दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। डीजे सुमंत राज गंगसारा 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 गंगसारा। डीजे सुमंत राज गंगसारा जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जवा हो। जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जवा हो। डीजे सुमंत राज गंगसारा के जाने हमारो करे जवा हो। ये सोची सोची आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आजू तोरा ममिया में सिनुरा भराई हो। डीजे सुमंत राज गंगसारा तोरा ममिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। डीजे सुमंत राज 75 64 72 10 75 64 72 10 गंगसारा चौक काली मंदिर के सामने। पावेला हम हद से गुजर जाइब, तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। हमर जेना हो खबू शीशानियन बिखर डीजे सुमंत राज गंगसारा हमर ना हो खबू शीशानियन बिखर जाइब। डीजे सुमंत राज गंगसारा डीजे सुमंत राज गंगसारा डीजे सुमंत राज गंगसारा चौक काली मंदिर के सामने। पप्पू जीती राज संगे कहे नीति सा दीवाना हो। जीत राज संगे कहे नीति सा दीवाना हो। जी नहीं कोई है मुकेश डीजे सुमंत राज गंगसारा हो। जिए नहीं कोई है दिलीप सुनी लोगन के ताना हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के डीजे सुमंत राज गंगसारा हो। दोसरा के नाम डीजे सुमंत राज गंगसारा लेलू में हदीरा चाही हो। गंगसारा चौक काली मंदिर के सामने।